कैल्शियम आपके हड्डी अवुरी दांत के मजबूत राखे में मदद करेला। शरीर के 99% कैल्शियम इन्हन में जमा होला। अगर शरीर में पर्याप्त कैल्शियम ना मिले तो हड्डी से कैल्शियम लेवे लागेला, जवना से दर्द, कमजोरी, अवुरी फ्रैक्चर हो सकता। कैल्शियम के कमी के कारण कैल्शियम से भरपूर खाद्य पदार्थ ना खाइल शरीर कैल्शियम के एब्जॉर्ब करे में असमर्थ होखेला। चाय, कॉफी भा चीनी वाला खाना के ज्यादा मात्रा त यहाँ 5 शाकाहारी खाद्य पदार्थ के बारे में बतावल गईल बा, जवना में दूध से ज्यादा कैल्शियम होखेला। तिल, सेसमी सीड्स, तिल में कैल्शियम भरल होला। 100 मिलीलीटर दूध में 125 मिलीग्राम कैल्शियम होखेला, लेकिन 100 ग्राम तिल में 975 मिलीग्राम कैल्शियम होखेला, लगभग 8 गुना ज्यादा। तिल में मैग्नीशियम, जस्ता अवुरी तिल नाम के एगो यौगिक भी होखेला, जवन की कार्टिलेज के रक्षा करेला, अवुरी हड्डी के मजबूत करेला। जाड़ा के मौसम में तिल के मसूर, दलिया, अवुरी गुड़ के संगे मिला के तिल के लड्डू बना सकतानी। कुल्थी दाल, हॉर्स ग्राम, कुल्थी दाल यानी हॉर्स ग्राम कैल्शियम के बढ़िया स्रोत हा। 100 ग्राम कुल्थी दाल में 300 मिलीग्राम कैल्शियम होखेला। इ दाल किडनी, अवुरी, पित्ताशय के पथरी के खत्म करे में भी मदद करेला। एकरा के आहार में शामिल कईल आपके स्वास्थ्य खातिर फायदेमंद हो सकता। रागी फिंगर मिलेट, रागी कैल्शियम के बढ़िया स्रोत हा। 100 ग्राम रागी में 330 मिलीग्राम कैल्शियम होखेला। एकरा अलावे इ पोटेशियम, अवुरी, आयरन से भी भरल बा। गेहूं के आटा के जगह रागी के आटा से मुलायम रोटी बना सकतानी, चाहे डोसा, अवुरी, इडली में डाल सकतानी। राजगीर, एमरैंथ, 100 ग्राम राजगीर में 340 मिलीग्राम कैल्शियम होखेला। इ ना सिर्फ कैल्शियम से भरल बा, बालुक सब 9 जरूरी अमीनो एसिड से भी भरल बा, जवना के चलते इ प्रोटीन के एगो निमन स्रोत बा। राजगीर ग्लूटेन मुक्त होला, आयकर इस्तेमाल रौरा, रोटी भा पुडिंग बनावे में कर सकेनी। मोरिंगा ड्रमस्टिक लीव्स, हर 100 ग्राम मोरिंगा में 440 मिलीग्राम कैल्शियम होखेला। हड्डी, अवुरी, दांत के मजबूत करे खाती इ बहुत निमन होखेला। अगर आप शाकाहारी बानी त अपना आहार में ड्रमस्टिक के पत्ता डालल कैल्शियम बढ़ावे के एगो आसान तरीका बा। यह खाद्य पदार्थन के अपना रोजमर्रा के आहार में शामिल कईला से आपके कैल्शियम के स्तर ठीक रही, अवुरी हड्डी मजबूत होई।